9 दिन ले माता ल बइठारे, पूजा करबो कहिके बइठे, अउ बघवा घरो घर खाए के शुरू करही त संभाले सकबो? कइसे? कतका ओमे हे नी, त्याग हे तब दुनिया में पूजा होत। देवता चघही ते मन आगी खड़े हो जाथे, अस बड़ बड़ सांकड़ में से झूलथे। तब तो दुनिया ल प्रमाण दे, तब ओकर पूजा होत ही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन बइगा गुनिया कहात रथे, हे नी? सत के देवी हो, चल बेधाथन तोला कहे, चल न ते सत के बइगा त तोला बेधाथन, सहिबे तो कइसे? हमन प्रमाण मांगथन तब ओला पूजा करथन, ये का बात हे? कइसे? त देवी दुर्गा घलो प्रमाण देथे, तब ओकर पूजा होथे दादा। कइसे? ओकरे तुमन बेटी हो, हरो नी? दुर्गा दाई के वो, हरो? चल तो कांटा पिन निकालो, अउ अगल बगल ल गोबना हे। ते दुर्गा दाई, ये दाई बेधान देखे। कइसे अभी झगड़ा शुरू हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फोकट में थोड़ी देवी बनबे, करम ल बनाही ते देवी बन। हिडमनीन माता देखत हे भोजन पाही बेटा आके कही, अरे नहा डारे घटोत्कच, कथे काला नहाबे वो, कइसे? वो तो नंदिया ल ठेका लेके डारे हे। कोन हे? एक झन छोकरी हे। अरे तो नंदिया ल कोन ठेका ले ले हे? हमला मुखारी करन नहीं देते हे। कइसे? वह प्रश्न पूछे दई, का प्रश्न हे? त ते जानबे वो? कथे अरे चुंदी फोकट नहीं पाकत हे बेटा, बता तो। तब कहे लग गे दई, वो छोकरी मोला प्रश्न पूछे, कइसे? 30 चरण मही चलत हैं, श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता होही दई किहिस नी? तब तो हिडमनीन कथे, एकरे सेती तोला केहेंव बेटा, आंगनबाड़ी जा, जा कही। पढ़े रहते, बता देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बनवासी हे, पढ़े लिखे काला जानथे। अइसे एकरे सेती तोला पढ़े बर भेजों रे। हाँ, पढ़े रहते, आंगनबाड़ी जा रहते, बता देते। त ते जानथस दई कथे, त चुंदी फोकट नहीं पाके हे बेटा। त कोन हे? कथे वो सूर्य देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे होइस होही वो? तब बताए लगी सूर्य देवता के, ओकर रथ में के ठन घोड़ा हे? सात ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात ठन घोड़ा, अउ सात ठन घोड़ा के ठन पाँव? एक ठन घोड़ा के ठन पाँव? चार ठन, अउ सात चौक 28। हाँ, 28 ठन घोड़ा के पाँव, अउ दू ठन सूर्य देवता के। 30 चरण मही चलत हैं, मही मतलब धरती, अउ वो 30 ठन चरण में रोज वो पूर्व से पश्चिम जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रवण नयन 36, आँखी अउ कान ह 36 ठन हे, त सात ठन घोड़ा के आँखी अउ कान, सात चौक 28 ठन घोड़ा के आँखी कान, चार ठन सूर्य देवता के आँखी कान, 28 अउ चार 32, अउ चार ठन वो घोड़ा खेदइया के, कोन? अइनी गरुड़ के भाई अरुण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो विकलांग रिहिस, ए डहर गोड़ ओड़ नी रिहिस, अब गोड़े नहीं हे, गोड़ ला थोरे गनबे भाई, ए डहर ला गनी। कइसे? हाँ, त चार ठन आँखी अउ कान, वो अरुण के, 32 अउ चार 36। श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, त दू ठन हाथ सूर्य देवता के, अउ दू ठन हाथ वो घोड़ा खेदइया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ मुख देत असीस, सात ठन मुंह घोड़ा के, अउ दू ठन ओमे बइठइया मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सूर्य देवता हे रे, अइसे किहिस तब तो घटोत्कच कथे, मैं हा वोला बता के आवत हंव मैया। चले लगे गर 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 गर, जा कहे लगे वो, अइसे किहिस ते फेर आगे गा, कथे हो, तोर प्रश्न के उत्तर दे बर आए। 30 चरण मही चलत हैं, श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता हे पूछेस का? सूर्य देवता होथे नहीं। अइसे किहिस, ये तो जानदारी तई कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब डटिस गा, कोनो प्यासे ले अइसने प्रश्न पूछथे, तोर प्रश्न के मारे कोनो आदमी के जीव छूट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डटे लगे घटोत्कच, डटिस तबे नजर से नजर मिल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो देखे लग गे, ओला वो देखिस, आँखी आँखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार। अउ का बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नजर से नजर मिल गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नजर से नजर मिल गे, तब चार प्रकार के पुत्र बताए हे वेद पुराण, हे नी? एक यज्ञ पुत्र, एक दान पुत्र, अउ एक दृष्टि पुत्र, अउ एक माता पिता के कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त यज्ञ पुत्र कोन हरे? राम। सिंह ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। यज्ञ से प्रकट होइस नी, त राम ह यज्ञ पुत्र हे। दानवीर पुत्र कोन हे? कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता कुंती ल कहि दिस, जा मोर आशीर्वाद से तोला पुत्र मिल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्ण ह दानवीर पुत्र हे। दृष्टि पुत्र कोन हरे? पांडु अउ धृष्टराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विचित्रवीर्य अउ चित्रांगद दोनों झन मर गे। सत्यवती के बहू मन रांड़ी हो गे, अंबा अउ अंबालिका, हे नी, भरे जवानी में विधवा हो गे ददा। सत्यवती के बहू रहय अंबा अंबालिका, ये दोनों विधवा हो गे, पति मन मर गे। कइसे? बहू मन रांड़ी हो गे, कहि सत्यवती व्यास नारायण कर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब व्यास नारायण जाके कहे लगे, बेटा, बहू मन विधवा हो गे, वंश आगे कइसे बढ़ही? व्यास नारायण कथे, बहू मन ला भेज ना वो आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम में ना, त दोनों बहू लानिस, त एक झन ओकर सन में दासी आ गे। अब तपस्या में बइठे जी व्यास नारायण, त बड़े बहू ल पहिली भेजिस, जा बेटी ओकर कक्ष में। अउ जइसे गिस नी, त तपस्वी पुरुष हे, आँखी लटेर के देख दिस गा, लटेर के देखिस नी, घबरा गे, देखे नी सकिस, चमचम ले आँखी ल मूंद दिस। हाँ, ले जा किस। कइसे होही बेटा? कथे, पुत्र आय बर आही दई, लेकिन अंधरा होही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दई से गलती कर दिस ना, आँखी ल मूंद दिस ते अंधरा, अंधवा होही। अई, राजा बनही ते अंधरा रही, का नियाव करही दई। ते जा तो बहू किस, मंझली ल भेजिस, हे नी, वो गिस गा, ओला देखिस लटेर के नी, ते पीला पर गे शरीर, कुबरी हो गे वो। देखे बर देखिस, लेकिन हाँ, कहे लगे व्यास नारायण, तहू जा। कइसे होही बेटा? का होय बर होही वो, लेकिन एला पीलिया बीमारी रही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वास्थ्य ओकर ठीक नी रहय, त राजकाज करही, अउ स्वास्थ्य ठीक नहीं हे, काला राजकाज करही? एक झन अंधरा हे, ते काला नियाव करही? कइसे? अइसे करव कि त दासी रहय, तेला भेजिस। ते जा तो रे दासी, कथे, हमर का लाज सरम दई, वो फेरन लवली बोरो पला चुपर डारिस। हे नी? अउ साधु लटेर के देखिस नी, वहू लटेर के देख दिस गा। व्यास नारायण कथे, दई वो, कइसे एकरे टूरा बने होही ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही महात्मा विदुर होइस, ये दृष्टि पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो पति से प्रेम होथे, पति से, हे नी, तोला प्रेम हे, तो भई ओकर चेहरा में देखे में का हे तोला? ये संकेत हे, मैं बतात, ये दृष्टि से घलो पुत्र के संस्कारण होथे, हे नी? कइसे? त कई झन माता मन अपने घर वाला ल कहा, "तोला तो देखे नी भाई मोला," कथा, त कोन ला देखबे अउ दूसरा ला? ये तो तमाशा हे सब। मैं सुनत रहिथों, कथा सुनथन, तेला जीवन में अमल करे के का? त कई झन उसने कथे, "तोला फूटे आँखी में देखे नी।" त फूटे आँखी में कते देखथे, कथे, बने आँखी में दिखथे ददा। कइसे? ओला देखहूं कहिके जीवन भर बर शादी होय हे का? वो लरहा होय, कहीं होय बेचारा। कइसे? वो तो जीवन साथी बन गे, त गा, हे नी? हाँ? हमका साथ है। गान वो पति भजन हे। अब जे नी भजत हे, समझ जाओ, ओकर घर वाला संग झगरा होथे। हम समझ जाबो। अब ओला बता दे, घर वाला वाला भजन चलत हे, कहीं बता दे, कथों। वो नी समझत हे वो। घर वाला होय, कहीं वाला होय, दई हमला का करना हे। अब भी नी समझे वो, उसनेच करे हे। वहक करे हे, वहक करा। अउ दूसरा लहुट के देखत हे वो। हाँ, अभी समझिस हे वो। अउ ये दारी जान दारी, ये दारी छोड़त हूँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि भोग हो गे, घटोत्कच अउ कुमारी ल देखत हे, अउ कुमारी घटोत्कच ल देखे लग। एक दूसरे के नजर मिल गे, आँखी आँखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दृष्टि भोग से गर्भ रुक गे काका, मौरवी कन्या के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच नहाइस खोरिस अपन आ गे गा। अब ये कुमारी नहाइस खोरिस हे, कपड़ा लत्ता बदलिस अउ कदम बढ़ात हे ददा। भगवान की लीला देखो, कइसे? देखे से गर्भवती हो गे, त कदम में गर्भ बाढ़त हे। एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दई? तीन कदम, चार कदम, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10 कदम होइस नी, उ नंदिया खड़ में प्रसव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भगवान के आराधना करे ल मालिक, ये का दुख ला धरा दे? हे नी, हम काकरो से कोनो राजकुमार ला देखे नहीं हन, काकरो से हमर विवाह नहीं होहे। अब ये का दुख ला धरा दे? भगवान ला आराधना करे लग गे, रोए लग गे कन्या, प्रसव आए लगे ना, कोई नहीं हे उहाँ। भगवान कृपा से प्रसव आगे ददा, जोरदार, हे नी, पुत्र पैदा आगे, छोकरा, जोरदार गोरा नारा लइका। अब बत्तीसों दांत मौजूद वो लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेमन मायावी रथे, अनमोल रथे ना, ओकर दांत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन लइका मन घलोक पैदा होथे, तेकरो दाढ़ा माढ़ा निकल जाय रथे। वो समझ जा, ये अंतर मंतर जल्दी सीखही कही। हाँ? बत्तीसों दांत मौजूद। अउ वो लइका उद्दे गिरिस हे, हे नी? हाँ। अउ रोइस वोइस नहीं, वो टांग ले खड़े होगे। टांग ले खड़े होगे, नेरवा उरमे रहते सट ले टांग दिस अउ 5 साल के बरोबर बाढ़ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नेरवा उरमे ते सट ले टांग दिस अउ माता ल पाँव परत हे, पाँव परत हे, दई का बूता करंव अई कथे, अई, ये कइसे गोठियाथे दई? उसने तुंहरो गांव में एको ठन लइका उसने गोठियाय हे का कथे? हे नी? अउ का कहाथे? का बूता करंव दई किहिस गा। अउ हमर तुंहर घर लइका ही त ओकरे बूता ल करते पहिली। कइसे? ओकरे बूता करे लागथे, नवा खोरा, नेरवा एरवा छी, हे नी? गंदगी ते साफ कर। अब ये लइका उद्दे होते साठ बाढ़ गे 5 साल के बरोबर, अउ नेरवा उरमे रहते सट ले खांध में टांग दिस, अउ दई ल पाँव परत हे, का बूता करंव दई? अइसे किहिस गा। अई, ये लइका हे धुन हुड़हुड़ पिला ए दई कहात। हे नी? हाँ, दई ल खांव धुन ददा ल खांव, कुड़ेरा म बोज के एक लइका। कइसे? अइसे किहिस गा। तब तो कहे लग गे हे। हाँ, मौरवी कुमारी कथे, अरे, मोर बर न बिहाव, जान न पहचान, तुम्हरे मेहमान, मोला माता वाता झन कह, कइसे गोठियाथस माँ? तिहीच मोर महतारी अस, अउ का बूता करंव तेला बता। अइसे किहिस गा। ते मोर बेटा नहीं होस, बैरी अस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारी हे, अउ अगर मोला महतारी कहात दूसरा सुनही, त मोर चरित्र म दाग लग जाही। कहाँ कहाँ मोर पेट में सचर गे रे, ते बैरी अस किहिस गा महतारी हा। त बैरी सिंह नाम पड़ गे ओकर। होते साठ बोलिस ना, एकर सेती बल्लार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ बोलिस एकर सेती बल्लार, अउ सबले पहिली माता ओला बेटा कहिके नहीं किहिस, त का किहिस? ते बैरी आ, हाँ, मोर चरित्र म दाग लगाय बर आय हस, किहिस नी त बैरी सिंह नाम पड़ गे। अउ धरिस, हाँ, कपड़ा लत्ता दौड़े लग गे गा। अउ दौड़ी ते यहू तो पराक्रमी हे, होते साठ ओहा 5 साल के बरोबर बाढ़ गे ते दौड़े नहीं सकी। दौड़त दौड़त गिस गा, पाँव परत हों दई, का बूता करंव अई कि, टाप ले गेबड़ी ल धरिस हो, 21 फीट के, हाँ, माता हे। अब टाप ले लइका ल धरिस अउ टांग दिस गा, गेबड़ी ल धर के दोकहा, मोर पेट में कहाँ कहाँ सचर गे, अगर दुनिया सुनही त मोर चरित्र म दाग लगही, ते मर जाना उचित हे कहिके नंदिया खंड़ भसके रहा ते लद्दी म बोज दिस, जा, मर जाबे त मर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के लोग लाज ला बचाय बर वो लइका मर जाय त कहीं हो जाय कहिके लद्दी म बोज दिस गा। वो लइका मरइया नहीं होय ददा, वो तो जियइया हे। सलसल ले अउ लद्दी म खुसर गे। अउ खुसर के डुपलत निकल गे, अउ आघू म खड़े होगे, पाँव परत हों दई, का बूता करंव अई, ये तो वहाँ सिंघी मछरी सही निकल गे दई। उही कर ओकर नाम जल सिंघी होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बोली त बल्लार, महतारी बैरी किहिस ते बैरी सिंह, लद्दी म बोज दिस त जल सिंघी सही निकल गे। सिंघी मछरी सड़बड़ात ले निकल जथे नी, एकरे सेती ओकर नाम जल सिंघी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन नाम। महतारी मुड़ी ल धर के बइठ गे, एला मारहूं केहों तभो नी मरिस ददा। का करों? मुड़ी ल धर के बइठे हे, गुने लग गे।